संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। सुन ना बहिनी। हाँ, बोल। वो तोर क्लास में वो ममता करके हे ना, थोड़ा मोर बर बात चला दे ना। त तैं जाके बोल ना, मोला काबर बोलत हस? वो मोला थोड़ा डर लागथे, कइसे करंव? तोर सहेली हे, तोर बात ला मानही। ले चल ठीक हे, त मैं तोर वीडियो बनात हंव। हाँ, ले ना, बोल देथंव मैं, का हे? ले बोल। सुनो डार्लिंग ममता, मैं तेरे से बिक्कट कड़िस के प्यार करता हूँ और तेरे प्यार में इतना बइहा दीवाना हो गया हूँ कि कुकुर सरीक तेरे घर के आगू पाछू किंजरता हूँ। प्लीज मेरे प्यार को एक बार धर लो, मैं तुमको जिंदगी भर नहीं छोड़ूंगा। ठीक हे बहिनी, दिखा देबे। ले चल ठीक हे, मैं तोर मैसेज ला ओकर तक पहुँचा देथंव, ठीक हे? माँ, हाँ? देख तो, ये टुरा कइसे कइसे करत हे। रुक, ओकर मजा ल बतावत हंव। मोर बांटा के भात साग ला कोन खा दिस? ये टूरी, मोर बांटा के भात साग ला तैं खाएस का? हव, मैं खा देंव। अभी तोर जान नइ निकले, तभो खातेच हस। हव। तुम्हरे मन सेती साले मैं मोटावत नइ हंव, सब कोई मोरे बांटा के खा देथव। अउ चेंज करे चल तो, का देखत हस तें? मोर अनुज शर्मा के पिक्चर चलत हे। हैं? मोर अनुज शर्मा के पिक्चर चलत, मैं नइ दंव। वो अरे अनुज शर्मा वाली, तोर अतना बड़ बड़ ना, ओकर लइका मन हे बे, बड़ा मोर अनुज शर्मा वाली। कतनो कर ले, सुखड़ू के सुखड़ू रहिबे। खाबे पीबे तभी ना बॉडी बनही। त तोर ले बांच जाय तब ना मैं खाहूं। हेलो। हेलो। कैसे, तुम्हारे भाई के में बहुत ज्यादा एटीट्यूड है क्या? हाँ, तो मेरा भाई तो एटीट्यूड रहेगा ही ना। चल फोन रख। का होगे? तैं अपन काम कर ना सुखड़ू। हाँ, त मैं तो अपन काम करतेच हंव, एती देख, एकदम फौलाद असन बॉडी बने मोर, मोटल्ली नहीं तो। जय बजरंग बली। ए, तैं भाग तो ओ कोती दतली, ओ कोती जाके हंस, चल तो, पढ़ा दे मोला। माँ। काय? माँ, वो कापी बर पइसा दे दे कहात रहेंव वो। कहाँ पइसा दूँ? वो दिन दे रहे पइसा, कहाँ करे? वो खर्चा होगे। खर्चा होगे त कइसे करों? तो देते रहे पइसा। दे दे ना माँ, वो कहीं बस बोलत हंव, कापी लेना रहिस मोला वो। 1 रुपया नइ दंव, वो दिन ओते कन तोला दे रहेंव पइसा मैं। चल रे, हवा। माँ, पइसा दे तो वो। काय करबे? ब्यूटी पार्लर जाहूँ। का करना बेटी ये पइसा? मैं हा कापी बर पइसा मांगे हंव त मोला नइ दिस, तोर वहाँ ब्यूटी पार्लर में पइसा होगे? त माँ तोर से ज्यादा मोला प्यार करथे। अरे प्यार, एक बात बतावंव, कोनो ल मत बताबे। चुप, सीरियस, एकदम, एकदम सीरियस, मतलब कोनो ल मत बताबे। मालूम हे माँ तोला काबर ज्यादा प्यार करथे? एक बार ना, मतलब बहुत, मतलब मैं एकदम नानचुन रहेंव, तो ना माँ हा कचरा फेंकथन नहीं घुरवा कोती, उही कोती गिस हे बे, त तोला पाके उहें लाइस, माँ कसम। तो मारहूँ ना। ये टूरा ला शादी कर ले कहिथंव, त शादी नइ करत हे। ढेखरा सही बड़े जन बाढ़ गे हे, हाँ? उही तरोई नाला लगा दूँ, त उ चढ़ जाही ओकर ऊपर, तइसना हो गे हे, हाँ? कर देतिस शादी ते दे, मैं हा बर्तन उर्तन ला मांजत हों, तेल मांजतिस, धोतिस, बूता काम ला करतिस। कहाँ पाबे? मैं मर गेंव बूता ल कर करके, कमा कमा के। हाँ माँ, एला कोई लड़की नइ मिले, मिलही भी ना तो खोदे सन चलही, अइसे अइसे करके। हाँ, अउ तोर बर तो एकदम ना करिया खोजबो, मोरो ले करिया एकदम बिरबिट, अउ ओकर दांत कइसे रही अइसे, ठीक हे, ओकर हाथ गोड़ अइसे अकड़े रही, अइसे अइसे रही, अइसे आगे बढ़ा। चुपचाप नइ रहत रे, मुंह बंद करके रह, नहीं कहा ना, तो एम रस्सी बांध दुहूं, बांध के दुनो झन ला फांसी में लटकाहूं, पंखा, मर जा, मर जा। आय बर मत बैठ, सोच बर बैठ। काय हे भाई, चुपचाप ते अपन काम कर ना। ये काय? तो चुपचाप बैठे रह तो। बांट, मिठाई कोन खवाही? पहले चुपचाप मोर राखी गिफ्ट निकाल। ओ, गिफ्ट दिही तोला, बेंदरी मुंह के। चल भाग इहां ले, गिफ्ट चाहिए। फिलहाल तो बेंदरा जैसे ते दिखत हस। चल भाग ए मेर ले। ले चल, अब जिद करत हस तो का नाम याद रखबे मोर। ये देख। हाँ भाई, दर्द नहीं दिस तोला? तोर प्यार के सामने छोटे मोटे दर्द का हे बहिनी? तोर मुंह देखत मिठाई खाबे, चल भाग ए मेर ले। रुक, तोर दांत ला तोड़त हंव मैं। मोर बेचारा भाई मोर बर कितना दर्द सहे हे। एक बार देख लेथंव ओकर टैटू ल और। हो गे भैया। तुरंत मिट जही ना यार, ये कंझट हा? हाँ भैया, तुरंत ही मिट जही। नहीं मिटिस ना तो सोच लेबे ते, बता दे हंव। चोखा कुत्ता, मोर गिफ्ट कहाँ रे राखी के? सब बहिनी भाई मन हमर वीडियो देखत ह, ते मन ह लाइक करा, सब्सक्राइब करा। जे दीदी मन नहीं देखत हे, तेल बतावा, बोला, लाइक करही, सब्सक्राइब करही, शेयर करही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बहिनी हो। आय अब टाल ना मोर सब चीज जरत गा हटाए।